बोला बोला छठी मैया की सच्चे को होतनी बत मनली न रौरा मनली न रौरा मनली न आए हाय बिचो में रखाई मुस्कानावा के दौरा सच्चे को होतनी बत मनली न रौरा तबिया हमर जानो आवो तो होई गाड़ी से भौजी तनिका लोने घसका न हमेशा झगड़े के फेरा में रहे लुका हमनी के छठी माई के पूजा ना करी बोला घाट पानी हम सजवले कोदारी से दौरा रख भौजी अपना रियारी से घाट पानी हम सजवले कोदारी से दौरा रख भौजी अपना रियारी से रियारी से घाट पानी हम सजवले कोदारी से अपना रियारी से बोला बोला छठी मैया की दौरा रखो भौजी अपना रियारी से हल्ला लो कर भौजी तू हो छिकलो बजा गहाऊ हो छिकलो बजा गहाऊ हो छिकलो बजा गहाऊ तनी दूरे रहो भौजी तू हो छिकलो बजा गहाऊ हो छठी माई के मिलके और गदी हो गल बार सूरज हो एही जाऊ बैठेला ठनले बा छठी माई से कुछ मंगले बा पूजा पाठ नहीं देखली कहबो उ तो पिछाड़ी से सब हमरा प्यार के बीच में तू दरार बन गइल बारू हमने दोनों गोरा के बीच में झगड़ा करैबू हां घाट पानी हम सजवले कोदारी से दौरा रखो भौजी अपना रियारी से घाट छिलो के बनवनी कोदारी से दौरा रखो भौजी अपना रियारी से घाट पानी हम सजवले कोदारी से अपना रियारी से सौरभ डिजिटल रिकॉर्डिंग स्टूडियो पटना दौरा रखो भौजी अपना रियारी से हाँ खसलो बा संजय सराबी ले बनौले ओ कभाबी ले बनौले ओ कभाबी ले बनौले ओ कभाबी खटलो बा संजय सराबी ले बनौले ओ कभाबी सोडबे सोडिया झालर बा सटले भगती में होई के बेताबी छुड़ी बम उड़ी फूल झड़ी भिउरिया गाड़ी डिजिटल रिकॉर्डिंग स्टूडियो मोतिहारी तो तू ऐसा ये हमरा से झगड़ा कर आ हमर माथा लोहरी बत तोरा दौड़वा के जगह हम एगो फटाका उड़ा देम बत तोरा पता चल जाई समझलू।